बात करबो कोरबा जिला के। जिला सहकारी बैंक संविदा कर्मचारी संघ के संगे संग अब जिला सहकारी समिति सदस्य मन घलो सरकार के खिलाफ हल्ला बोल के तहत बेबुनियाद हड़ताल म जाय के तैयारी म हे। अपन तीन सूत्री मांग ल लेके 1 जून ले काम बंद हड़ताल के तहत अनिश्चितकालीन हड़ताल म बइठ जाही। जिला सहकारी समिति सदस्य मन के कहना हे के सरकार ह उंखर जायज मांग ल लेके कोई जवाब नइ देवत हे। अगर अइसनहे हाल रही, त बीच म भूख हड़ताल, अनशन जइसे हालात निर्मित हो जाही, जेखर जवाबदारी शासन प्रशासन के होही। बता दन के हड़ताल ले किसान मन तो प्रभावित होही, साथ ही बैंकिंग काम ले जुड़े लेन देन भी प्रभावित होही। हड़ताल के कामकाज के जानकारी देवत ब्रांच मैनेजर सरिता पाठक ह बताइस के ये हड़ताल ले काफी कुछ हद तक काम प्रभावित होही, जेखर आकलन कर पाना मुश्किल हे। जिले में 41 सहकारी समितियां कार्यरत है और छत्तीसगढ़ कर्मचारी संघ द्वारा रायपुर संघ के एवं जिला लेवल से 1 तारीख से हड़ताल में जा रहे हैं और बहुत समय से शासन द्वारा मांग की जा रही कि समिति में पुराने कर्मचारी हैं, नियमित करने की मांग की जा रही है और प्रभारी प्रबंधक कुछ कुछ समिति में डिग्रीधारी हैं, एमए किए हुए हैं, कंप्यूटराइज किए हैं, इनको नियमित करना अनिवार्य है और शासन की ओर से मांग है कि हमें नियमित किया जाए। लोगों के जाने से बहुत सारा काम प्रभावित होगा, समिति का सारा ही काम प्रभावित हो जाएगा। अभी वर्तमान में किसानों के केसीसी ऋण वितरण किया जा रहा है, खाद बीज का परमिट जारी किया जा रहा है, ब्याज अनुदान 21-22, 22-23 का, मतलब केंद्र शासन से लेना है, उसका एंट्री हो रहा है, प्लस उसके अलावा समितियों का कंप्यूटराइजेशन होना है, उसमें भी काम चल रहा है। और यदि समिति कर्मचारी हड़ताल में चले जाते हैं तो ये सारा काम प्रभावित होगा। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, बने रहव न्यूज़ 36 के संग।